संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो देख सकथव हमर नया बोर में का कारनामा होए। नया बोर के पानी कलर ला देखो, नया बोर के पानी हे अउ कलर कइसे आवत। 400 फीट में हे, 280 मोटर लगे हे। 410 फीट के गहरा हे। गहरा हे। अउ 280 फीट में हमर मोटर उतरे हे अउ पूरा पीला पानी आवत हे। सिर्फ जब पहली बार खोदाई होइस ना बोर के, तो ये वाला जब फिट करेन त ये पानी निकले रहिस। ओकर बाद 4-6 महीना होगे गा? हाँ। 4-6 महीना होगे, पहली बार ये ऐसे पानी निकलत हे। तो आप मन विशेषज्ञ मन ह बताहू कि ऐसे काबर होवत हे, कि एक आध ठो हमन ला नया धारी मिल गे हे कि का हो गे हे तेला। अउ पानी के देख सकथव भाई, 10 मिनट हो गे हे अउ कलर पानी के। कल हमर बोर ह चले नइ रहिस, पूरा दिन भर नइ चले रहिस, काबर कि लाइन के प्रॉब्लम रहिस हे, लाइन नइ रहिस हे। तो अभी चालू करे हे बाबू ह, तो पानी इसने आवत। ये पूरा देख सकथव कलर ला। का खोई गा होगा? ओ, तेरे होई ना कोई मिल ले। अभी पानी टमटम ले काटन ओकरा पेले हे ओला। उहू बात कहि सकथन, का जग के माटी उटी या कहीं कुछु ना खसक दिस हो। खसके होही, तभे ये कलर अइसे हे। अउ धार ह संगवारी हो, अतके पन हे अभी फिलहाल, ओतका भी चल। एक नंबर के धार आवत जान ले। हाँ, ठीक हे, धार। कम जादा भक भक नहीं होवत। तो अभी हमन ह हमर भांटा में का किथे तेन ह हमर मशक्कत जारी हे। भांटा के तोड़ाई करत हन आज गांव बर। 10 किलो गुलाबी वाला भांटा अउ 10, ए पगली, चल भई के तोड़। 10 किलो गुलाबी वाला भांटा, 10 किलो वाइट वाला भांटा तोड़त हन। अउ भांटा संगवारी हो, पहिली तो आप मन ला बतात हन कितना खर्चा आ गे, ये हे, वैसे हे, परेशान हो गेन बहुत ऐसे कहिके। मगर काय कि खर्चा तो हो हे, अउ करत हन, अभी भी बीमारी ठीक नहीं होए हे, काबर कि कई पेड़ खुंजरहा हे, कई ठन ह मरत हे, अउ इतना जतका तोड़थन तो आधा कड़हा निकलथे। अगर 20 किलो भांटा गुलाबी तोड़बो, 10 किलो कड़हा हे। तो वो सब ला छोड़े के बावजूद कि फर अच्छा खासा हे, अउ नया नया हे, का किथे भूरी, नया नया कल्ला कंसा, ये देख सकथो, नया नया कंसा फेंका हे एकदम भांटा मन में। अउ फिर से मोला ये ह उत्साहित, का किथे, प्रोत्साहित कर दिस कि दवाई पानी डाले बर। तो फर मन ह ये देख सकथो, इसने हे गुलाबी भांटा हे, अउ फरे अच्छा खासा हे। घाम के नाम से कलर थोड़ा। हाँ, कलर ह वाइट हो गे भाई, काबर धूप के वजह से हरे, मतलब अच्छा गुलाबी नहीं हे, थोड़ा से दे। तो अभी हमन का करत हन, जतका 2 नंबर भांटा हे ना, ओला तोड़त हन, मतलब बेचे बर, जेन भी 8 रुपया, 10 रुपया किलो में बिक जाए, अउ ओला बेचना हे। अउ जैसे जैसे होवत जाही, तो कलर बाद में आवत जाही। जैसे कि नया भांटा ये दे, तो ये थोड़ा से कलर में हे, अउ जेन एखर ले बड़े होगे होही ना, एक बीता वाला। अउ सबसे ज्यादा संगवारी हो भांटा में ना चूहे वाला परेशानी बहुत ज्यादा, जैसे कि ये दे अभी देखात रहे, वो दे चूहू चूहू के गिरत हे एकदम, ना भूरी? कीरा मन ह छेदा कर देथे, तहान का पता अंदर में गलन वाला, मतलब वैसे गल देथे अउ गल के तहान चूहू। रोको फंगीसाइड डाले हंव, अउ ज्यादा नहीं लगे हमर भांटा, ज्यादा से ज्यादा 15 से 20 डिसमिल में भांटा लगाए हन। अउ दू मांग अगर तोड़थन ना भांटा, एक अउ दू, वो बहुत अकन हो जाथे। अउ मोला बेचना हे मात्र 10 से 15 किलो गांव में। पहली खबर बहुत अच्छा हे कि पानी में थोड़ा से वो कलर आए हे, तेन ह का के ऐसे लगत कि नया धारी खुले होए की हमन ला संभावना हे। दूसरी बात ये कि भांटा के स्वास्थ्य थोड़ा ठीक होवत हे, भांटा के पेड़ के कलर ह, ये देखो, काबर बीच में अभी ना एक हफ्ता पहली खाद डाले रहेन, डीएपी, यूरिया, पोटास, ओखर बाद मैं हा अउ कुछ कुछ माइक्रो न्यूट्रिएंट्स वगैरह मतलब डाले रहेंव हरा भरा करे के, तो हरा भरा अच्छा हे। अंदरूनी प्रॉब्लम सिर्फ मोला इही घुनघुट्टी अउ भूसड़ी, ये देखा, इही रोकना हे बस। तहन भांटा जेन हे ना, जतका हमन खर्चा करेन भांटा में, वो सब आ जाही, अतका यकीन हे। काबर कि फर ला देख के भाई, काबर कि अगर मैं अभी, हाँ, अगर चाहत हव ना डेली 400-500 के रोज थोड़ा थोड़ा मैं अपन ऐसे तो लेगबो त मंडी दुए दिन में सिरा जाही भाई, 50 किलो, 100 किलो अगर भांटा ले गए तो वो काम नहीं करन। धीरे गाँव में बेचबो 20 रुपये किलो में, धीरे धीरे अगर 20 किलो, 30 किलो रोज भी बेचबो ना, 400-500 रुपये के अपन हो जाही। तो अभी तोड़ाई वगैरह करथन भांटा, बने रहो आप मन हमारे साथ में। अरे बाप रे संगवारी हो, अभी मैं ह तरिया आवत हव। सब्जी आज थोड़ा से डाउन रहिथे ना बाजार मोड़, तो जल्दी आ गयो मैं। अउ ये मन ह अपन दादा मन सन तीनों कोई नहा डरे। ए लिमेश, कपड़ा पहिन। ये टीवी देखत रहिसे। चल, चल नहा ता। चंदन हा नहाए ल आइस ना, त मैं पाछे पाछे, ए दादा, बिच्छल हे पगला, देख के। तो मैं सिर्फ ये मन ला देखना हे, कैसे नहाथे कि ना तरिया। नीचे मत जाबे, जमीन हे त काय हो, पचरी हे? नीचे मत जाबे ओ। काय? भुइयां हे ओहा? ऐसे का? तो मुरुम में उतर जाथो तुमन? हैं? आय? ऐसे झाफड़ दूहूं, उतर के देखाबे त। नहा डरेस ना, के बेले नहाबे? संगवारी हो, 4 बजथे ना, तो ये मन लइका मन ना अपन दादा के साथ बारी आ जाही, अउ नहाना हे, नहाना हे कहिके। नहीं नहाए बेटा, के बेले नहाबे सिद्धू। ए चंदन, चल जल्दी नहा, हो गे। तो मोला देखना रहिस हे, एमन कइसे नहाथे कहिके। अउ लइका मन ला ना तरिया में नहाना सिखाना, तैरना आना चाहिए। चल, चल, ठीक है, ठीक है। एक जमाना रहिस हे कि हमन हा ए मेर ले ना ओ पार पूरा तरिया लाल पाल कर देन। अब तो मोहिल डर लगथे भाई। ए बेटा, ए, चल, चल, शाम हो गे, चल, चल। एमन नहाए बिना माने नहीं तरिया ले। मस्ती मत कर, आ बोल रहा हूँ ना। चल, चल, हो गे, हो गे, चल। एमन ला लालच लगत हे, हैं? एला ज्यादा लालच लगत हे। मजा आया? मैं नहीं आते होते। संगवारी हो, अभी 7 बजने वाला है, मगर अभी गर्मी के दिन है ना, पता नहीं चला कि टाइमिंग है। चलो, चंदन अपन साइकिल में जाही बड़े में। आओ, तुमन एमे बैठो। शादी नहीं है भैया, छट्ठी होवत हे। आओ, आज सरप्राइज है, तुमन नहीं जाना हो। तो सर, कैसे बता दूँ? बाद में बताहूँ, आज सरप्राइज है। अच्छा वाला, एक नंबर। तो संगवारी हो, मौसम तो अच्छा है, हवा भी एक नंबर चलत हे। अउ बच्चा पार्टी मन भी एंजॉय करत हे, महू एंजॉय करत हूँ, अच्छा लगत। नहाए के मन महू लगत, मगर मैं घर में नहाहूँ। तो अभी आगेन घर, अउ भूरी अउ मोर डील होए। डील। नहीं तो। एकरे बस होही। हाँ, ठीक है, वो एकर ले ज्यादा कुछ कर भी नहीं सकस। टाइम बहुत ज्यादा है। संगवारी, वो डील ये है कि पूड़ी बनाबे। मैं अपन होके बोले हूँ, पूड़ी बनाते हैं, सब्जी बचे है, जो भी है स्पष्ट है, सब्जी। बनाबे नहीं के दद्दी, बनाबो दोनों मिल के भी। हाँ, वही तो। बात ला बताते रहे हो, ते खुद बता दे। तो संगवारी हो, ये डील होए है कि ते पूड़ी ये करबे, मैं हम मदद करन लग दूँ, मतलब सेकन लग दूँ, ये डील होए ना? हाँ, तो ये डील होए। अभी ल झझकते है। तो यही डील होए हे। तो सब्जी काय की मसूर अउ ये बनाए रहिस प्याज खट्टा में, सब्जी बचे हे। अउ अभी संगवारी हो शाम के बेरा हे अउ नाश्ता टाइम हे भाई सब ला, मही बस नहीं। अगर नाश्ता भी अगर मैं भज गर्मी के दिन आहे त ज्यादा खाना वाना खवावे नहीं, त ये नाश्ता टाइप के अपन खवा दे। नाश्ता टाइप के खवा जही। अउ एक बात तो अभी समय हो गए 7 बजे, ऐसे तो खाना हमन 9 बजे के आसपास खाथन, तो अभी समय नाश्ता है। अगर मैं नाश्ता भी लाल जाहूँ ना, तो 100 रुपया के नाश्ता में हमर सबो कोई बर होवय नहीं। तो पूड़ी रही तो पूड़ी बन भी जही अउ थोड़ा ठीक रही, यही सोच के, मतलब मैं हा, मोर ज़्यादा लालच है भाई, मोरे ऊपर क्रेडिट लूहूँ तभे तो बनही। ए नल बंद कर। तो का केहेंव भूरी, महू हा मतलब का कहिथे गा? निकालन लगबे। हाँ, निकालन लगूँ। पूड़ी ला निकालन लगूँ केहेंव, त ये तैयार होए, त पूड़ी बनत हे, यही सरप्राइज हे। बच्चा पार्टी मन ला भी बताए नहीं हन। अटक जथों मैं ह। कई ठन ऐसे चीज हे जेला बोल नहीं सकते। अभी सेकन छेक हो दे, थोड़ा से होथे हे। तो बने रहो संगवारी हो अभी आप मन। तो अभी लगभग 7:45 होने वाला हे, वो हमर यहाँ कार्यक्रम जेन चालू हो गे। अरे बाप रे, एक आध ठो हो गे। सैंपल देख सकत हूँ का? नमक उमक कैसे हे? तो संगवारी हो, अभी पूड़ी वगैरह बनाथन। तोर काय बेटी? हैं? खा, जाओ टीवी देखो। बताबे मत अभी ओमन ला, कोनो बच्चा पार्टी मन ला, ठीक है? पूड़ी ना मोटा रहिथे त फूलथे ना भूरी ज्यादा। फूल जाथे वो, अच्छा सनाए। अब फूल, हाँ, सनाए रहना चाहिए वो, हल्का, ज्यादा पतला नहीं होना चाहिए गा। ज्यादा ज्ञान नहीं देने बारे में, लालच थोड़ी लगत हे, हैं? लालच अभी मत। लालच मत मर अभी, तैं खाबे तहान वो बच्चा पार्टी मन पूरा दल के दल आ जही। ऊँघत आही ओमन। तो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो हमर साथ।